कशेन केरो छी? तारेच कन रे तेनी। ले, हम ले दिशा। वाह, एक नंबर भजन, मस्त भजन। अरे भाइयो, अब हमारे विठ्ठल महाराज मस्त भजन बोलो। वाह, वाह। बाई शक्ती चार प्रकारेर छ, म को। हा। चैतन्य, केन को म? चैतन्य शक्ती। हा। पण अनंत युग आंगड्या छ क निर्गुण आंगड्या छ, ही पहिला देखो। हा। ये चुटकी शिवेन पार्वती विचार मेली जको घटकाती चुटकीती माया ब्रह्म विषय चालेनी रामराव महाराज। हा, हा। माटीच बणायचो काही तम, चुटकी मारेन कतेती आव? आगडी माटी बळणू लागच, मग एवढी चैतन्य शक्ती बणा मेलो। तोन एक प्रमाण के जाऊच मोतेर, तो जमतो नजरी म्हणू किंवा जमतो जरी म्हणतो। नाही मला हात, नाही मला पाय, नाही मला कान, नाक, डोळा, हा। आहे मी एकटा सदाशिव कच वन। ओ सदाशिवेन बळा एक कैलवल्या रूपेर माई गोळा छू। बरोबर छ पवार मामा? आता लोक काही एक काही चपराशी गिपराशी वाटरेच, काही प्युअर लक्षर छे। हाव नी। पण विषय असोच आहे। हा। भजनेर विषय ई फक्त साधी पुस्तकेर कोनी, ई माया मूळ स्तंभ बारकी कोनी, महाबीज पिंड, महाबीज मूळ स्तंभ वाचू लागच। वाह। महाबीज जना घटच। ई माया ब्रह्म विषय हाय कोनी। थोडक्यार माई बोल दे रोन काहीतरी मोठेपणे ते हम, वो काहीच मालम नी हमेन। वाह। काट्याच्या आळेवर तीन गाव वसेना। दोन वसते एक वसे जना। हा। नाथ महाराज थोटा जवान पळो, बुढा पळो, हा। बाळ पळो। वाह। इडा पिंगळा सुषुम्ना। हा। ये आतरा केताही जाहीर छेनी महाराज। हा। गुरुजी, तरी बी मार शब्द, मार मुंडे माईती एकही शब्द बेकार निकळे हळो छेनी। आणि केनी बी प्रश्न, हा। आपुली आपण करावे सोडवण, संसार बंधन तोडावे। वा। केनी केर गरज छेनी, तुमन केन जो। एकांदी जर मुंडा करो भजन्या जर कमीच कमी हणो, तो पच कुण केणो? हा। एकादी मुंडा करो भजन्या, एकादी अनपढ हेणो पवार मामा। वा, वा, वा। एकादी वन जमेज नी, एकादी नवीन छ। हा। आणि वन उ जमरो कोनी। हा। पण वन केन जो को तो काय उ काय आता हांगन फेट्या भरली का चेडी भरलं काय? जमेनी, जमेनी। पण चेडी भरली तो म्हणजे तोन काय कर? साधू संतेर बोलच मग को, ज्यादा हो गया देना, कम हो गया लेना। हा। प्रमाण विचारेर छे नी, जर प्रमाण विचारेर जर विचारन लेरी हेणो, तारकन आवडा जरी काही ज्ञान जरी वेणो, तरी तारेकन तारतोनच रे, लोकून दकाडन जायर गरज छेनी भाऊ। थोडक्यार मायरी विषयच थोडक्या बोलन चले जावा, मिठे पडे ती प्रेम द्यावा, प्रेम गावा, प्रेम हाची जगाचा विसावा। वा, वा, वा। मुंडो शिरेच कन दिनोद बोलेन भगवान। काही देन छेनी केरी कन काही छेनी। हा। पण ही वात तो जमरी कोनी, जमरी कोनी। पण तर बुडकार छे आय कोनी, बुडकार छे। तोर बुडकार छे जाय नी तोन। शाबास, शाबास। हो, हो, हो। जमरो कोनी। हा। पण जमायेर जर वेणू। वा, वा। म को चैतन्य शक्ती छ। वा, वा। म बाई एक छू। हा। वो जागे फर्री छू, मन आधार छेनी, मन माटी धुन धुन चावच वो जागे प्रिया मार सोबत। हा। माझे गमेना म्हणूनी। हा? अब तोन बळायेवाळो म छू। वा। बळायेवाळो म छू, पण तू छीज कुण तोन आंगाड्या ईज कळजो। वा। पच बादेर माई हो जन्म होगो। जते लगा तोन माटी कुणसो छू करतानी केन कळो कोनी, वते लगा माया ब्रह्मेर विषय तोन जमो कोनी। वा। म एकलीच फर्री छू, एकली। फरू छू रणवन फरू छू। अरे री छू रणवन फरी छू। डबडाला। हो, हो, हो। ये काई माईकेम दम छेनी, तमार माई दम छे? माईकेम छे। येर माई दम छे। आवाज कमी जरा। ये डॉक्टर केवढी को जरा। बराबर चाले जा। उधर झील बार आवाज आरी कोनी, तमार बी आरी कोनी। सिस्टम छे, सिस्टम जाओ, अंग फेक। भाऊ, खालते जरा आवाज करा त्या दोन्ही माईकचे, असं का करा लागला? सिस्टम बरोबर। हो जा। हॅलो। बोल नी। बोल रे। ओ नगारा कनेर काढता हात लगाड। मूड वो तो परत चले जाओ। देखो, देखो, अब देखो। देख, देख। हॅलो। आ फरेरी छू रणवन फरू छू। फरेरी छू रणवन फरू छू। एकदम असं वेगळं। हा। एक सस्या झाडे हेट सुत। वा। राम राम। हं? सस्या झाडे हेट सुत। पांजडीर वाळ मारी। हा। आणि छोटो जको सुतो पांजडीर वाळ हेट म्हणजे बेडार झाडे हेट सुतो। हा। बेडार झाडे हेट सुतो भाऊसाहेब। सुतो, सुतो। पण बेडार पान कतरा जाडो रच? हा? करडो ठटबान रच। पण मस्त दोपेरे वाळ मारी आणि बेडार झाडे हेट येऊन सुतो आहे। हा। जसो काही बेडार पडो पार उपरेती जे पडो नी, हा। रपडकीने से कान पकडी पडो। हा। पडले तो अरे बाप रे, कला लागलो। आबाळ पडो। आबाळ पडो रे, कला लागो आम्ही। हा। असो भोंगाळो। हा। असो भोंगाळो। वा। की मुंडे फेस आवत ते लगा भोंगाळो, मुंडा के ती भेड्या चली आए। वा। भेड्या के सस्या, तार मुंडे फेस आवत ते लगा का धांसरो सिर के लागो। कारण काई? बचने का होगा, हाँ। तो भागो, हाँ। मरने का होगा तो रुको कला। वाह। अब कोई मरा है, मर जाऊं किस कहीं भा। भेड़िया ही मारे बोंगाळे। हाँ। भेड़िया बोंगाळे आंग 30 साल घटे। हाँ। अरे कला को ये काँग्रेस, शिवसेना, हाँ। बीजेपी युती एकाच कना है की कला को ये अतरा कस काय बोंगाळे चले आज इंदूर मुंडे माईन फेस ना होड़े। हाँ। ये कु काय हावे कला को यात्रा वाह, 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 वाह। पण भेड्या विचारे, अरे अतरा का बोंगाळे तो काई होगोच? कारण काय? काई छे कला? हा। ए मामा, एकच मनक्या बोलस सारी भजनेरो नाश करस, तर हात जोडूचू, बोले दुकस, बोले दे, तो माईक मिलते ना, आप घर। कशान बोलूस तोन सेज मालम छेनी, मार भजन जाता सोजो निवान। तोन से मालम छेनी। हा, चालेल। तर तांडे माया करतानी केन मना वतरा मत बोल। चालेल। ढेरो। कतेरोच पामणो? आतेरोच। काही मत केस। थोडसे गुळा रे ना, झडपेन लगे। जसं काही बोलणार हे, भेड्या विचारा मुंडा घेते। हा। झडपेनी आपल्यान कोई तू लोडलं। कतेन धासी अमुक। आपण मारेल रे कोई। वही वाट भुलू भुलू लागली म्हणून। हा। तू घाबर मत। कोनी कोनी, ऊच केरो छू नी। तो आंध्रारो हेणूच रे, म मराठवाडारो छु रे। हा, चारी वडीन विटे पडीच मको। कशेन? घाल दिए तो कुकाई जाया। पछी काई केगो? हा। भेड्या आंगेती गडगे। हा। भेड्या विचारे। हा। केवढी? काई छे के लागो? हा। बचने का होगा तो भागो। वाह। मरने का होगा तो रुको। जसो काई धाटे जंगले माईन धाटे राजा जंगलेरो वाघ। हा। वाघ केरो, ये अतरा भले एवढी कस काई बोंगा त्याची लिहावरच का लागो। वाघ केरो, अरे केवढी दास रे धोका लागो अतरा। हा। वाघ, हा। तू राजा जंगलेरो जरी वेळ होस। वा, वा। तो बचेर वेळ तो धास। धास केला। आणि मरेर वेळ तो थांब जो। वाघी बोंगाळो। हा। निकतीच कमार गद्दा, नदी माईती वाळू खेचन खेचन दोई दोई टांगे बांधन निकती छोड मेलो। वा। आणि गंदा केरे, काई बोंगा ते चिलियावर केला गोये। हाव नी। आणि काई तो वेगळं म्हणून या ना। हा। एक गदा केरो, म विचारू काई? हा। एक गदा केरो, निकती आब छुटेचा रे, म तर तार पगू पडूचू। हो। अरे कोनी केला गो, म विचारन तरी देखूचू। हा। विचारन देखूचू करना काई, एक गदा जसो काई विचारो हो। हा बा। बचने का होगा, हाँ, तो तो भागो हो। भागो। और मरने का होगा तो रुको कलागो। रुको कलागो। हाँ। जसे काई गदा बोंगाळे, गदा कसो बोंगाळस बा? हाँ। लार धुराळो वाघ केलागो। हाँ। ये गदार लार धासेर पेक्षा हा। वा, वा, वा। मरजा जको पडताळ खावत, पण गदार लार न धासणो, गदार लार। जाण। जसं वाते बेजारीचे, आपण कशेल धासेर छ? हा, वा। ज्ञान। हा। केनी केतो है नी। वा। केन कम समझेर छेनी। छेनी। तू संतेर बोल छ, केन कम समझेर छेनी। हा, वा। कारण बाई फर्री छ। वा, वा। बाई, हा। ओ जागे फर्री छ, आधी चैतन्य शक्ती छ। वा। तो चैतन्य शक्ती छ, हा। पण तू कत छी, हा। आणि तू कू बळेवाळो छी माटी यात्रा बंद काद, आणि वर बादेर माई घटका तयार कर, वर बादेर घटका। ते हाय। रे तोरी रे, वांद्रे नासी काही जरा कोरी। निजा घडी रे, वांद्रे नासी काही जरा कोरी। कोरी रे, वांद्रे नासी काही जरा कोरी। निजा घडी रे, वांद्रे नासी काही जरा कोरी। हमारो ए मंदिरेरो गोविंद पुजारी, ओ महाराज सामुती हमेन 51 रुपया पारितोषिक आयो, ख्यातीने याडीस गंधर्व माऊली आनंद ते भेटीबद्दल धन्यवाद। पण आजी विठ्ठल महाराज केगो। हा बा। बाई बिन, वाळे बिना, हा? पान हालेनी रे। हालेनी रे। अन बाई तारो मारे बिना काई जमेनी। जमेनी। पण वाळ कुण हा? बाई छे। पछ काई मार बिगर तू तार पान हाले है? हा। पछ तू कतेती मोटो होगो? वा। अतरा प्रमाण तोन कतेती आवगे? वा, वा, वा। म्हणजे हा भोगण्याचा काही? 20 चष्मा घालून बोलणी पछ। नी राम राम महाराज। हा। हम काय भोगणे नी काय काय? काय छे? वेळा थोडी रे, वादर रे, नाशी काय रे, वादर रे, नाशी काय झाला थोडे। चाल कोडी बाई हो एकच भाई। आई मरगेरी घाई, वांद्रेन शिकाई। आई घडी रे, वांद्रेन घडी रे, वांद्रेन शिकाई। चल कडी करी, बंदर को सीख दिया तो अपना डेरा पानी। पानी में गया। वांदरेन शिकायनगी। हा। वांदरेन शिकायनगी। ए वांदर मामा। हाव। अरे काई करो छी केलागो, सार मरगेर झडी आवरी बडा केलागो। घालले नी एखादी मारनी आमाळ। देख केलागो मारो kitchen, hall, bedroom, bathroom, संडास रूम कसं देख केलागो। देख, देख। एके झाडेर फाटाप छ केलागो। हाव। पाणी मिळीर काई टेन्शन आयेनी केलागो, मन थंडी सुद्धा लागेनी। वा। आणि मारनी आये घर घाललं। घाललं। आई मरगेरी घाई वांदरे। आई घडी रे, नाशी घाई झाला रे। नाशी घाई झाला रे। ईज घडी छ। हा नी। ईज घडी छ। वा, वा, वा। केन शिकार दाड़ छेनी बा। हा। बंदर को सीख दिया तो अपना डेरा पानी में। आपण लोकुन केन जावाचा, हा। लोकुन मारेन जारे छा, आपण लोकुन खटाम घालेन जारे छा, पण आपणे नामेरो खटा कोईतरी लार खोदरो। वा, वा। आपण लोकू सारू खडा खोदेन जारे छा, खुस्सा, हा, खोरा लेले ताणी, पण आपणे नामेरोई कोईतरी खडा लार खोदरो। वा, वा। वो अंगाड्या देख लेल, वो अंगाड्या। मग तोई को संत संगत में कौन आजमाया रे, सबको सुखी बनाया। आज संत संगत छ। हा। केनतरी आचो मळ जाय, केनतरी अमृतवाणी मळ जाय। मळ जाय, मळ जाय। केनी तरी दुःख कोनी वे जाय। वा, वा। हाई करतानी कोण को भान मन नानक्या सोचू को। काई दुसरो काई को मग? वा, वा। मग दुसरो काई तो बोलोच कोनी। हा, हा। आणि मार वेळ वतरी ज्यादा आई बी कोणती। हा। पण, हा, बाई एकलीच बाई। एकली। ओ बाई कन माटी कोण छे जको माटी बणा, हा। आणि पछ वतेती दोई आवा अंग घटका बणा, काई बणायची जको बणा, चकपस चालते जावा। हा। पवार मामा खरवाच। माटी बणे बिगर, हा, पछ तार सोबत वाया करेवाळच बाई। वा। पछ वतेती कुण कुण कर पैदा करेवाळच बना, तू वतेती सदाशिवे करती काई पैदा करेवाळच उत्तरी दका। वा। नी तो तोन एक प्रमाण का के जाय पण रे। जरा म माटी लेलेर बादर माई तो मुई बे मळ जहाज पण काई कहूँ, बोलू नी मजा। वा, वा। करताई केले आता थोडसे वेळ कमी छ वे। कमी छ। पण विषय तीच वे जावच, हा। पण केन तरी दुःख न वाटो गुरुजी, करताई केन आपण केर वाच केर। वाच। लाला, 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 सेवा लाल। ए लाल, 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 सेवा लाल। ए लाल। ए लाल, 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 सेवा लाल। लाल, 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 सेवा लाल। लाल, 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 सेवा लाल। शाबास, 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 शाबास। लाल, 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 सेवा लाल। या, लाल, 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 सेवा लाल। लाल, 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 सेवा लाल। लाल, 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 सेवा लाल। शाबास, शाबास। हे लाल, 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 सेवा लाल। हे लाल सेवा लाल। हे लाल सेवा लाल। लाल रे लाल, लाल सेवा लाल। हे लाल, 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 सेवा लाल। हे लाल, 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 सेवा लाल। एक दन असो वेगो, एक दन असो वेगो। कसो? एक धनगर मिंडी चरारो। हा? धनगर मिंडी चरारो। हा भाई। अन महाराज वतेन हा, जारो। जारो। हा। महाराज वतेन जारो। जारो। जना महाराज के लागो, मन काई विचार ले जको विचार लगो लागो, म सभी काई के जाऊं छु। चक्कच के दूचु के लागो। आयन मो एकादी महाराज रुबाबे ते निकळो। हा। अन वतेन जारो धनगर के, धनगरेन के हो। ई के तो जारो। ए, मोट माटी रुबाबे ती। हा। मन के हो। मन काई विचारे जको विचारो के लागो। काई विचारे जको पूछ लो। महाराज के लागो, म काई पूछू के लागो, तन मारकन, तन पूछे सरीक मारकन काई। आज काई है तो ध्यान कर के लागो। वा, वा, वा। पूछलो के लागो। पूछला आजच। पूछूच के लागो। हा। पूछूच के। पूछ के लागो। पूछूच के लागो। हा। देख के लागो। देख। मारकन। हा। एक लकडी छ। सांभळ। बडगा, बडगा। बडे। पालवा, पालवा, आकेरो। कसे? आकेरो। कसे? आकेर पालवा। थांब रे। हा। एक के लागो। हा। टक। हा? उपरेती। हा। टक। हा। ग, ग, ग। वा। काईच के लागो क। ई काईच क लागो। वा। अरे बाप रे, के लागो, पोती वेस बोतला लागो अभी। अतरा पोती कत भर काई को के लागो? हा। पोती देखे लागो, एवढी ओवढी पोती देखे लागो, कधीच, हा, काही सापडे नी। सापडे नी। महाराजेन के लागो, धनगरेन के लागो, बापू मरतार काही वात सापडरी कोनी के लागो मन क। हा। पक्कूचू। हा? पछ तू काई करेची? काई? काई छे के लागो, तार पगू पडू छु। वा। काईच कोनी के लागो। हा नी। तार पगू पडू छु। वा। मार पगू पडेची? हा नी। पडत के लागो। वा। अब पगू पडायर काम। धनगर। हा, वानी। धनगर। हा। मिंडी चराव धनगर। वा। पड पगू के लागो। पडो। पडो। जना के लागो। हा। मार घरेर लार एक बिलार झाड छ। झाड छ। एक बिलार झाड छ। मार घरेर उपरिया। हा। म्हणजे घरेन चिटकन। वो हा। बिलार झाडे बिलाच के लागो। बिलार झाडे बिलाच। बिलाच। हा। वो उपरेती पडो। पडो। पत्रे टाक। हा। बडबड बडबड करतो जावच। पड। वो नाली भाईन गड़ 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 करतो जावच। हा। अन वतेती हेट पडो। फुट जाव। छळी प्या पडो तम्या। हनुच। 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 हा। पण केरी कथी काई जमेनी सोगजा। हा। करतानी केन केर जवाब। वा, वा। केनी ज्यादा केन छेनी। वा, वा। शनो कशेनी करावा विचार। हा। तराविया तो पार भव सिंधु। भव सिंधुर। सिंधु। हा, वा। कारण कच पिकली या शेणे। हा, कडूपणा गेले। गेले। तैसे आम्हा केले पांडुरंगा। पांडुरंगा। हाय कच। हा। करतानी केन कच। धने केळो तुकारामेना, वा। तुकाराम बेटो ओर घरेना। वा, वा, वा। चार चोर आये घरेना। चार लोक आये घरेना। विषय छोडरो कोनी, मन जागा छेनी अंग बोले। हा। उ माटी बनाय बिगर मन जागा छेनी, पवार मामा खर वात सगळे। हा। उ माटी बणा नाको की मन जागा छ। पछ वर म वाया करलू जोर। वा। येंडी कच मन येंडी। उ येंडी जग उ येंडो जग वतकळ दाखवच। वा, वा, वा। माटी बण जाय भाती। पण तुकाराम एवढी बेटो छ। करे। आणि तुकारामेन वो गामेर माही। हा। धने केळो तुकोबा रायाना, बेटो हेरो समाधान ओर घरेना। वा, वा। चार लोक आये घरे, हे घरे, हे माहे। चार लोक आये घरे, हे आहे। चार लोक आवगे। आवगे। आणि आता गमत केला तुकोबा राया, ए तुकोबा राया। हा। काई करायची केला गो तू? वा, वा, वा। पण तुकोबा राया चमकगो। हा। चमकन केला गो काई हो गो? हा। तू काई करायची? वा, वा, वा। तम जको करो तो जको करू केला गो। वा। हा? हमार सरी कोची काई? हा, हा। तमार सरी कोचू केला गो। पण काई करायची तू? काई? तम जसो काई कोचो जको करू केला गो। वा। हम केला गो चोर छा। वेळ सकच आहे, हे की? हे की? वा। तू काई मोकळो छोडते काई? धन्यवाद। तर वेळ वेगी जको ज्यादा वादा न बोलू। अजी हमार भारी भक्त परायणाचे प्रकारे ती सांभळायवाळा छे। उदर सुद्धा सांभळेर कोशिश करो। सेवालाल महाराज की जय।